3 घंटा पहले आगमन होला होला होला। अब बबुआ वही 7.5 घंटा पीछे जालन। हाँ। हनुमान जी के गोहरैला से सब चीज बबुआ हो जान, बल बुद्धि ज्ञान सब कुछ प्राप्त हो देला। उनकर बबुआ 2 लाइन में बोल के हमने जने डायरेक्ट कुरान हमने बोल देता। हाँ। तो कहे के भाव है बबुआ जी, तो पीरन में पीर हाई रन में रन धीर हाई, तो बदरे सन शरीर रहुआ पवनी महावीर जी। अंजनी के लाल हई कलवो के काल हई, तो हमनी के दुख दानी हरले तमाहा। आई जने हमने के तरी बढ़ा दल बबुआ बेजुआ के चलिए आई हमने कही जने उड़ान डायरेक्ट बोले के बाद बबुआ तनी बबुआ जी 1 मिनट में गोहरा के हनुमान जी के हाँ। आ तनी लाग जा तनी बढ़ जा बबुआ गायत्री बाबा। भाई गायत्री बाबा के ठाठ में गइले बानी तो गावल जरूरी। हाँ हाँ सही बात। कहे के भाव हो बबुआ, और लाला का पतकवा देता अरे हवा में उड़ जाला ये अंजनी के चलिया तहर चलत भूतम भाग जाला ए अंजनी। तहर चलत भूतम भाग जाला ए अंजनी के लाला। चलत भूतव भाग जाला ए अंजनी के लाला। पैसा प्रभु जी मो पैसा प्रभु जी मो लास्ट में कहला बबुआ जी, जिस समय भरम समय के अनुसार लंका का निर्माण भइल रहे वही समय लंकनी के पर्दार वहां पे रखल गई रहे बबुआ जी। बाकी लंकनी अंत समय में ब्रह्मा जी पूछले हल कि आखिर हमरा कब तक यहाँ पहरा देवे के पड़ी, तो करी जब तक जब आ जाई एगो हनुमान के एगो बानर के हाथ से तू अगर सह जाइबू तो समझ जा जाई ना तू अमर हो जाइबू। वही हनुमान जी जाके बबुआ कहनी है का लंकावा में जाई करके लंकनी के महारानी, लंकावा में जाई करके लंकनी के महारानी। चलिए बहुत बहुत रुपया के हमरा पुरस्कार देने लल्लू भैया जी, भैया के चरण में गोर छू के गोर लगाता नहीं। भगवान से प्रार्थना करम, भगवान विश्वकर्मा से प्रार्थना करें कि रोजी रोटी में चार चांद न रहो। रावण रंग बाजा के छाता छोड़ा
रावण लंगवा जाके छाता छोड़ा मानी जाने बबुआ जी समय अधिका हो गई हाँ। अब डायरेक्ट उड़ान बोल